हेलो भणंजा बाबूला माल टिके नहीं जीवा रे बाबा अवश्य बाबू अवश्य माल टिके नहीं गले पूरा फ्रेश लगी जीव तापर आम आग को चली जीवा रे बाबा अवश्य बाबू बाबा भणंजा लो बाबा रे भणंजा बाबूला तो तमें बड़ा राजा है ओ राजा हेबे सागर बंची थी रे बाबा सागर को चिवर मारी देवे बाबू चिवर मारी देवे ए राजा सिंहासन भाई अवसर सृष्टि कर रक्त रंजित कर साफल्य पृथ्वी रे बाबा धीरे रे बाबा आस्ते लो भणंजा डरी मार नहीं बाबू डरी मार नहीं ये दुनिया पे जो डर गया समझो भर गया बाबा सगुरु कुमारी तो रक्त पिंडुला रे फुटबॉल खेली भी बाबा फुटबॉल ना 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 रे बाबा तमें सेमिति काबुल जमारू करो ना भणंजा हेलो ए भणंजा जानी छ आमे सोना सागर को एमिति जगह देखि मारी बाजे मोल्ला बे लोक उइके चुई भी करी बनिलो सेटा फोड़े कहबे थे बाबा हेलो भणंजा अरे मो परा तो मामू मनमोहन पांड्या सागर अच्छे जानी छ भणंजा एमिति गोटे उपाय बाहर करी जे सला सापटा मरी जीव हेले बाड़ीटा भांगी बनी रे बाबा बाबला सेटा फोड़े कहबे थे बाबा तो शीघ्र कह हेलो भणंजा जानी छ भणंजा आज मध्य रात्रि रे सागर ता कोठरी रे निघन नजरे सोइथिबो अवश्य बाबा अवश्य आउ से सोइथिबो अवस्था रे भणंजा आमे ता कोठरी को पाद चिपी भीतर को जीवा अवश्य बाबा आउ से सोइथिबो अवस्था रे ता मुह नाक कान को एमे के बंद करि दबा जे सलाम लावे लको कि चुई भी करी बने भल कहिछ बाबा भल कहिछ हेलो बाबला हेलो भणंजा तापरे वो है देवे विशाल मणिपुर राज्यर उत्तराधिकारी हेलो राज्य है बाबर ए राज सिंहासन है बाबर वो है देवे विशाल मणिपुर राज्यर सबुठारु शक्तिशाली मनीषा निश्चय रे बाबा बाबला हेलो भणंजा ताहले जीवा बाबा सागर निकटक ठीक अछि रे बाबा जीवा जीवा पूर्वर सेवा जगत जननी पंचमुखी पद तले आशीर्वाद मांगवाक पड़िबा बाबू आशीर्वाद मांगवाक पड़िबा निश्चय पड़िबो रे बाबा ए पंचमुखी काले वो गोटे शुभ कार्य करने जाऊँ
मत टिके आशीर्वाद देल मत टिके आशीर्वाद देवे देखे भोंगार घंटा सुचारू रूपे सफल है जाओ लबा पालो मा पंचम खेगाले हेलो भणजा তাহলে জিবা বাবু সে সাগর নিকট করছে বা ঠিক আছে রে বাবা আসুছি सुरेंद्र केशरी सानिध्य मणिपुर राज्य मंत्री पदरे सुचारू रूपे तुलाउछि किंतु कहीं के जाने एते दिनर कर्तव्यर परिकल्पना भितर दिना भी परिलक्षित हेलानी कहीं राज्य दरबार एपरि निश्चता जो पाप गृहर कुदृष्टि पड़ी के जाने आज राज्य दरबार राज्य परिवार शून्य शून्य श्रीहीन हो जाइछि। बापा बापा केतेबेला आसुले रे मां झरणा बापा मेरा सुनिष्ठ ना ध्यान करंतु बापा सौभाग्यवती भव उत्तम कार्य करी कीर्ति स्तंभ कर दुस्थापन मारे बापा अरे केवल मारा मनर प्रीतिलता निश्चय झियाटिए मु अवश्य बयस मारा धीरे धीरे बढ़ी जाउची बापा अरे मदन बापा अरे मां आज न हले काली के मु पर घर को चली जीबी बापा मारे बापा झिया जन्मा परा घर को हाँ बापा एटा तो दुनिया रणनीति छाड़ से सब कथा समय तो होई गलानी अच्छा मैं बाप अच्छा संगे बसे खाइबारे मदन कहीं बसली की बापा तोड़े कहतिले मसिना बापा मोरा माँ मोरा बापा मोरा माँ मोरा तमे तो मोरा संसारा जीवन रे बंची बाकू तुम्हें आदरा चलंती प्रतिमा तुम्हें मोटा पूरा तुम दान सीना अटे जीवन मोरा
ଘରେ ମା ତମେ ତମର ସବୁ ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିଛ। ନିଶ୍ଚୟ ହେଲେ ବାପା ଆଜି କଥାଟିଏ ପୂରଣ କରିଦେବ ନା ମୁଁ ଭାରି ଖୁସି ହେବି। କି ଇଚ୍ଛା ରେ ମୋ ଧନ ତାହେଲେ ଶୁଣ ବାପା, ଘରେ ମା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଝିଅ ମୁଁ ଜାଣେ ଦୁନିଆ ଜାଣିଛି, ଘର ବାହାରକୁ ଟିକେ ଯାଇ ନ ପାରୁଛି। ବନ ବୁଲି ଯିବା ପାଇଁ ଆଜି ମୁଁ ଚାହୁଁଛି, କେତେ ଅନୁମତି ମାଗି ମୁଁ ଆସିଛି। କଥା ମୋର ରକ୍ଷା କର, କଥା ମୋର ରକ୍ଷା କର, ଯିବି ମୁଁ ଫୁଲ ବନର, ତତେ ସଂଗ ଥିବି ବାପା, ତତେ ସଂଗ ଥିବି ବାପା, ନାଇଁ ମୋ ଡର। ଚାଲନ୍ତି ପ୍ରତିମା ତୁମେ ମୋ ଠାକୁର, ତୁମ ଦାନ ସିନା ଅଟେ ଜୀବନ ମୋର। ମାରେ ବାପା ଦଣ୍ଡେ ନ ଦେଖିଲେ ତୁଣ୍ଡେ ନ ପଶଇଲିର କହିଲ ବଲା କୁମାରୀ ଛରଣା ତୁ କାହିଁକି ବନ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁ ରେ ମୋ ଧନ ବାପା ନିଶ୍ଚୟ ଯିବି ସେ ଫୁଲ ବନକୁ। ଯଦି ମତେ ଅନୁମତି ଦେବନି ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ସହିତ ଜମାରୁ କଥା ହେବିନି ମା। ତୁ ବନ ବୁଲିବାକୁ ଗଲେ ଏ ଘର ଦ୍ୱାର ଅନ୍ଧକାର ହେଇଯିବ ରେ ମା। ତୋ ବିନା ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି ରେ ଧନ ଧନ ରେ ମାରା ସୁନା ରେ ମାରା ଧନ ରେ ମାରା ସୁନା ରେ ମାରା ବନ ବୁଲି ନ ଚାରେ ମୋ ଦେଖି ସଂଖାଲି ମୋରା জীব জীবন মোরা পিণ্ড পরাণ মোরা জীবজন্তু কু দেখিবু আক্রমণ যদি কলে হো কাহাকু তু ডাকিবু সুনারে মরা ধনরে মরা সুনারে মরা ধনরে মরা বন বুলি নচারে মজলারা দেখি সংখালি মোরা জীব জীবন মোরা পরাণ মোরা ଛରଣା ବାପା ବନ ବୁଲିବାକୁ ଯିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନାରେ ମସିନ ସେ ବନରେ ଅନେକ ଜୀବଜନ୍ତୁ ପଶୁ ପକ୍ଷୀ ଅଛନ୍ତି ତୋ ପ୍ରତି ଆକ୍ରମଣ କଲେ ତୁ କେମିତି ବଞ୍ଚିବୁ ରେ ମୋ ଧନ ବାପା ସେ ଗୋଟିଏ ଯିବିନି ମୋ ସହିତ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ବି ଯିବେ ଭଗବାନ ବାପା। କେମିତି କାଛ ଠିକ ଅଛି ଯିବାକୁ ଚାହୁଁଛି ଯଦି ନିଶ୍ଚୟ ଯିବୁ ସମୟ ତ ହୋଇଗଲାଣି ମା ନିତା ଦେବୀଙ୍କ କୋଳରେ ଆଶ୍ରୟ ନେଇ ସକାଳୁ ଉଠି ତୁ ବନ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁ ରେ ମୋ ସୁନା ମୁଁ ସତ କହୁଛ ବାପା ହରେ ମୋ ଧନ ବାପା ତାର ଶୀଘ୍ର ଯିବା ଆମେ ଭଜନ ପକ୍ଷକୁ ଠିକ ଅଛି ରେ ମୋ ଧନ ତାହେଲେ ଯିବା ବାପା ଯିବା